असां वटि हीअ आहे पहिरें मश्क जो चोथों सवाल जंहिंमें ग्राफ ॾिनल आहिनि त हेठिन में कहिड़ा हिक जेतिरा अणपूर आहिनि। पहिरियों आहे 1 भाङे 2, 3 भाङे 6, 2 भाङे 4 ऐं 2 भाङे 4 वरी 6 भाङे 12। त असां हाणे इन खे ॾिसंदासीं हिते अची। असां वटि हीअं ग्राफ में ईअं ग्राफ ॾिनल आहिनि जंहिंमें भरियो पियो आहे ऐं लिखियलु आहे 1 भाङे 2। सही आहे। त मतिलबु हिन सॼे जो असां घणा हिसा कयो, हिकिड़े जो 2 हिसो कयोसीं। सही आहे। ग्राफ जो मतिलबु हीअ ग्राफ सॼे थो सॼे जो पहिरियों ॿुधाए थो सॼे जो असां घणा हिसा कयोसीं। सही आहे। त हीउ सॼो हिकु आहे, हिकु जो असां 2 हिसो कयोसीं त 2 हेठि ईंदो। सही आहे। 1 भाङे 2। वरी ॿियों असां वटि आहे असां वटि हाणे 3 खाना आया। 1 2 3। 3 खाने जो असां वरी 6 हिसो कयोसीं। इन जो मतिलबु 3 भाङे 6। असां वटि 3 खाना हुया, 3 हिसे जा असां 6 हिसो कयोसीं। सही आहे। हीअ अणपूर जो मतिलबु अंश जो हीअ ॿुधाए थो अंश जो घणो हिसो विरायोसीं। अंश जो विरायोसीं 2 हिसो त 1 भाङे 2। ऐं हिते असां वटि 3 खाना आया, 1 2 3। वरी असां उन खे कट ॾेई 6 खाना ठाहिया। मतिलबु 3 खाने जो असां 6 खाननि में विरायोसीं। 3 खे 6 खाननि में विरायोसीं। हाणे असां वटि ॿियो आहे असां वटि 2 खाना हुया। ईअं 2 खाना हुया। 2 खाने में असां ईअं लिख ॾेई 4 हिसनि में विरायोसीं। मतिलबु 2 खाना हुया, उन खे 4 हिसे में विरायोसीं। असां ईअं लिखंदासीं। सही आहे। वरी असां वटि आहे 6 भाङे 12। इन जो मां साम्हूं ठाहियां थो ग्राफ। एक 2 3 4 5 6। सही आहे। असां वटि 6 खाना हुया, असां लिखी ॾेई 12 हिसे में विरायोसीं। हाणे चए थो इहे बराबरि कहिड़ा पाण में बराबरि आहिनि। हिकिड़े खे असां 2 में विरायोसीं, 1 भाङे 2। इन खे वरी असां ईअं आणंदासीं, हिन खे बि 3 खे बि लॻे ऐं 6 खे बि को बि खोड़ लॻे त असां कटंदासीं उन जे हिसाब उन खोड़े जे हिसाब सां। सही आहे। असांखे 3 जो खोड़ो 3 खे हिकिड़ो दफ़ा, 2 खे 6 खे 2 दफ़ा। इहो बि थियो 1 भाङे 2। वरी असां वटि आहे 2 भाङे 4। 2 जो खोड़ो 2 खे 1 दफ़ा ऐं 4 खे 2 दफ़ा। इहो बि थियो 1 भाङे 2 ऐं 16
6 भाङे 12 इहो 6 जो खोड़ो हिन खे 6 खे हिकु दफ़ा 12 खे 2 दफ़ा इहो बि थियो 1 भाङे 2 मतिलबु ही सभु पाण में बराबरि आहिनि। इहो असांजो चोथों सुवालु हुयो। ग्राफ जे हिसाब सां जेको मूंखे थी सघियो मां तव्हांखे सम्झाए सघियो ऐं जेको सम्झ में न आयो तव्हां कमेंट में चई सघो था। थी सघंदो त मां उन जे हिसाब सां तव्हांखे ॿी रिप्लाई ॾींदुसि न त उन कमेंट में तव्हांखे रिप्लाई ॾींदुसि। थैंक यू वेरी मच।